जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। राजधानी रायपुर म हेल्थ सुविधा के विस्तार। राजधानी म 9 माह म छह ट्रांसप्लांट, एमे दू केस 6 माह के छोटे लइका मन के। 24 अप्रैल ले गर्मी के छुट्टी, छत्तीसगढ़ म स्कूलन ला बंद करे के आदेश, अब 15 जून ले खुलही स्कूल। केसीसी बर 24 अप्रैल ले अभियान, छोटे किसानन ला किसान क्रेडिट कार्ड दिलाए फील्ड म उतरही अफसर। सिख गुरु तेग बहादुर के 400वां प्रकाश पर्व, पीएम मोदी लाल किला ले देश ला करही संबोधित। ब्रिटेन के पीएम बोरिस जॉनसन 2 दिन के दौरा बर भारत पहुंचही, पीएम मोदी के संग करही बैठक। आईपीएल म मुंबई इंडियन अउ चेन्नई सुपर किंग्स के बीच आज खेले जाही मुकाबला। आज जहांगीरपुरी के दौरा करही कांग्रेस के 15 सदस्यीय टीम। दिल्ली मेट्रो सर्विस म दिक्कत, 15 मिनट देरी ले चलत हे ब्लू लाइन मेट्रो। पंजाब सरकार के ऐलान, पुलिसकर्मी के ड्यूटी के दौरान हुए मौत बर परिवार ला दिही 1 करोड़। गुजरात विधायक जिग्नेश मेवाणी ला असम पुलिस ह करिस गिरफ्तार। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।